जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, मैं जोहार मितान चैनल में स्वागत है। ऐसे ही जाइए, अलग बैठ के अंदर। मैं जोहार मितान चैनल। अनिता एक बार देखिस का अनिता? तो मैम, आप मन के फर्स्ट फिल्म है कि? हाँ, मोर ये थिएटर में फर्स्ट फिल्म है, एकर आगे भी मोर फिल्म लगातार आ रही है। बहुत ही अच्छा हुआ। अच्छा, तो आप मन ला कैसे लगिस ये मूवी में आनंद सर जी के साथ काम करे में? मोला बहुत ही अच्छा लगा, पारिवारिक फिल्म है, आनंद सर बहुत अच्छा है, जे मोला ये मूवी में चांस दे बर। अच्छा, तो मैम, आप मन के थोड़ा परिचय ला बता दो। मोर नाम श्री पांडे है, मूवी में तो मोर नाम हिमानी है, लेकिन मोर असली नाम श्री पांडे है। अच्छा। और मैं एकर पहले करण खान जी संग और भी मतलब एल्बम कर अच्छा, अच्छा। तो वो हमर जोहार मितान के माध्यम से आप मन के सरई फिल्म के बारे में कुछ कहें? सरई फिल्म मैं कहना चाहूँ कि नया एकदम यूनिक स्टोरी है, अच्छा। सस्पेंस भरे है, पारिवारिक है और कॉमेडी भी है, तो मूवी ला जरूर देखे जाए। अच्छा, बहुत बहुत धन्यवाद।